बाबू, ए मोर लइका, आज मोर आँखी कइसे मुंदा गे बेटा? मैं रति भर नइ जानेंव गा। बाबू, आज तोर महतारी तोला कतिक चिल्ला चिल्ला के पुकारत हे। आज माँ के आरो ला कइसे नइ सुनस बेटा? ए बाबू, ए मोर लइका, तोला कइसे लागत हे बेटा? ए वो, उठ ना, तोर माँ ला काबर डरवाथस ते हवा? उठ ना बाबू, ए बाबू! तोला कइसे लागत हे बेटा? काबर नइ गोठियास वो? आँखी बिजली चमके कस लगिस महतारी, मोला कुछ समझ नइ आत हे। बाबू, घर कइसे सुन्ना सुन्ना लगथे? तोर भाई कइसे कहीं नइ दिखिस? जा ना परछी म जाके देख ना बाबू, जा ना बखरी म देख ना वो, जा ना, कइसे करथस वो? ए बाबू, तोर भाई कइसे आके परे हे वो? कइसे कहीं नइ कहे वो? जा ना तोर भैया ला जगा बेटा। ए बाबू! ए सिया, ए आ। काबर नइ कहीं कहस वो? काबर डरवाथस हमन ला यार? ए सियान, उठ ना वो। ए सियान! का बिगाड़े राजा प्यारा की? आज मोर घर परिवार अतना सुंदर चलत रहिस हे, कते डाहर ले हवा जइसे आइस अउ मोर घर ला पल भर में बहा के लेगे पागल। सब मोर गलती के सजा हे महतारी। न मैं कोनो लड़की के चक्कर में पड़तेंव ना, आज मोर भैया के अइसन हाल होतिस बस। तैं काबर अपन करम ला दोष देथस बेटा? आज हमर जिंदगी में इही दिन देखे के बच गे रिहिस हे बेटा। बाबू, तोला आज महतारी जिंदगी में कुछ नइ मांगे हे, लेकिन ए माँ, आज तोला झोली फैला के भीख मांगत हँव बेटा। आज घर में तोर भैया के लाश पड़े हे। जब तक तोर भैया के बदला नइ लेबे ना, तब तक ए माँ के आंखों में, अरे तोर सकल ला जिंदगी में चैन नइ आवे मोला वो। मोर भैया तो मोला छोड़ के चल दिस महतारी। मोर दुनिया तो चल के बची, मोला चल निकाल महतारी। मोर सुख के देवइया, अरे मोर जिंदगी के चलइया मोर दुनिया में नइ हे बेटा, त मैं काकर सहारा जीहूँ बता, मैं काकर सहारा, मोर जिंदगी त अंधियार हो गे। मैं तोर रक्षा करूँ महतारी, मैं तोर सेवा करूँ भौजी। हाँ भौजी, जब तक मोर भैया के प्राण के बदला में नइ लेहूँ ना महतारी, तब तक घर वापस नइ आँव महतारी, मैं कसम खा। कसम हे वो महतारी के, जेन मोला जनम दे हे। कसम हे वो महतारी के, जेन मोला पाले पोसे हे। बाबू, झन रो बेटा, आज हमर जिंदगी में रोए के सिवाय कुछ नइ बचिस गा। कतिक जाने तोर भैया ला अइसने घर में रखे रहिबे बेटा, जा ना। तोर ननपन के दू चार झन संगवारी हे, तेला बला ले मोर लइका। अउ एक मुठा तोर भैया ला माटी दे के आ जा बेटा, जा। झन रो बाबू, जा गा। सुना तो गाँव वाले भैया हो, आज मोर घर मोर भैया के लाश पड़े भैया हो। दू चार झन आ भैया, मुक्ति दर लेके मदद कर देगा। ते कोन हमला कथस भैया? हमन तुहर कोनो मदद नइ कर सकन गा, काबर कि ठाकुर साहब आय रिहिसे अउ चेता के गे हे, अगर जेन कोई भी ओकर मदद करहू, त जेन हाल आज ओकर होय हे, उही हाल हमरो होय के हे भैया। हमरो मन के परिवार हे भैया, हमू लोग का चिंता हे गा। त हमन तुहर कोनो मदद नइ कर सकन भैया, नइ कर सकन गा, नइ कर सकन, नइ कर सकन। अतिक झन डरा भैया, अतिक झन डरा गा। आज मोर घर मोर भैया के लाश पड़े भैया हो। काली अरे तुंहरो घर में काकरो लाश पड़े रही तो तुमन कैसे करहू? तैं कहीं कह लेस भैया, फेर हमन तुंहर मदद नहीं कर सकन गा, नहीं कर सकन, नहीं कर सकन। बाबू, आज अतिक तोर संगवारी मन ला पुकार पुकार के बलात हस बेटा। आज तोर संग दे बर कोई नहीं आत हे मोर लइका। आज वही संगवारी तोर दुख सुख के समय आगू पाछू घूमे। आज हमर का दुख आगे त देख सब तुमसे आँखी मोड़ लिस बेटा। आज तोर भैया तोला पढ़ाइस लिखाइस, ए लायक बनाइस। तोर कर्ज उतारे के समय आगे बेटा। अरे गांव वाला मन ला सब ला देखन दे, तोर बांह में अतिक ताकत हे, गोदी में उठा के तोर भैया ला एक मुठा माटी दे दे बाबू। चल उठा बेटा। लकड़ी जल कोयला भए, कोयला जल भए राख। उठा बेटा। मैं अभागा ऐसा जले, न कोयला भए न राख। ए बाबू, तोर भैया ला मोर से जुदा करके मत लेगो। मैं कैसे करके जीहूं बाबू? मैं कैसे करके दिन पाहूं बाबू? बाबू! अरे उही गड्ढा में लेके मोला पाड़ दे वो। मोर जीवन में अंधियार बना के मोर मत लेगना वो। ये सिया! श्री आत्माराम देशमुख जी, आपकी तरफ से 50 रुपए का सम्मान राशि प्राप्त हुआ है। हमारे नाच पार्टी की तरफ से बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। एवं देवेंद्र, आपकी तरफ से 50 रुपए के सम्मान राशि प्राप्त हुआ है, बहुत बहुत धन्यवाद, साधुवाद। अरे चौकीदार मुनीम, जय। आज हम बहुत खुश हैं रे। हम भी खुश हैं ठाकुर साहब। हमारे दुश्मन को खत्म करके आज हम बहुत खुश हैं। जय। जी ठाकुर साहब। इसी खुशी में हाँ। जश्न की तैयारी करो। मुनीम, हाँ। तू यहाँ रहना। हाँ, हाँ। मैं जश्न की तैयारी करके आता हूँ। कहाँ जात हस, कहाँ जात हस? मैं सीकोसा भट्टी जा रहा हूँ। भट्टी? हाँ। ओ चौकीदार, वैसे तुम्हारा नाम क्या है? केटी। नाम है केटी? हाँ। और माल कितना लाएगा? दो पेटी। जल्दी जा। तू यहीं रहना। आओ देरी में आ। अरे जल्दी आ बड़ा। ठाकुर साहब। क्या है रे मुनीम? चौकीदार को दारू भट्टी भेज दिया जी। क्या? दारू भट्टी भेजा हूँ। दारू भट्टी भेज दिए? जी, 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 जी। और हमारे लिए मंगाए हो कि नहीं रे? ठाकुर साहब, आपके लिए नहीं मंगाएंगे तो जश्न में कहाँ मजा आएगा ठाकुर साहब? कौन सा मंगाए हो रे मुनीम? हमारे लिए ऊंचा ऊंचा आईबी के मंगाए हैं और आपके लिए कुत्ता वाला मंगाए हैं। हमारे लिए आईबी का लाना। ठाकुर साहब, आपके लिए ऊंचा वाला रहेगा जी, जिसको आगे बोलना था उसको पीछे बोल दिया ठाकुर साहब। चलो कोई बात नहीं। लेकिन वो चौकीदार जाने के समय में जल्दी जाता है और आने के समय में क्यों लेट लगाता है ठाकुर साहब? जरा उसे टेलीग्राम करो। अभी मैं इसको फोन लगाता हूँ ठाकुर साहब। मेरा वाला कहाँ है टेलीग्राम रे? अपन ही चलथे भैया, कहाँ घसेटत रहो कहि के। अगर का नंबर है, हाँ, 97 70 68 27 65। हाँ, जात हे, जात हे, जात हे। उठा, उठा, please pick up the phone। उठा, उठा, उठा। Hello, hello, hello. बोलो। हाँ, बोलो, बोलो, बोलो। मैं जिसके पास फोन लगाया हुआ हूँ, उसके पास लगा हुआ है ना? अरे, मैं वही चड्डा वाला हूँ। मैं भी तो पापड़ी नड्डा वाला हूँ। अरे, भगवान को क्या दोष दूं? हाँ। किस्मत आजमा रहा हूँ। आजमा, आजमा। अरे, भगवान को क्या दोष दूं? किस्मत आजमा रहा हूँ। मेरे पास टच मोबाइल नहीं है, इसीलिए तो टेलीफोन से लगा रहा हूँ। अरे, मैं भी तो टेलीफोन से लगा रहा हूँ। अरे, तू सामने तो आ, है दिखा दे तू। ओए, चौकीदार तू? अरे लंगड़े तू। बार बार नंबर बदलता है बेवकूफ। तू रख उधर। चल ला। मैं लाया हूँ ना यार। लाया है? ये। वाह रे गोवा। पिएंगे तो हो जाएंगे पसोवा। ढक्कन खोल। बिना पानी के मारेंगे। हाँ। चौकीदार, बिना पानी के मेरे को नहीं जमता है रे। चाबने के लिए लाओ, चाबने के लिए। चाबने से सुबह मिलेगा, सुबह। धुर्रा उर्रा लाओ, चाटेंगे। उसको चाट के आओ, जाओ। ये ठसा नहीं पड़ रहा है चौकीदार। अरे, अब लाया हूँ ना दूसरे वाला, ये ठाकुर साहब के लिए है ये। ए, इसको कभू बाप पुरखा नहीं पिए हैं रे। थोड़ा थोड़ा पीते हैं, उसको मिला देते हैं। ऐसा। ऐसा नहीं मिलेगा, चल। ढक्कन को लगाओ, ढक्कन को लगाओ। चौकीदार, अब मेरा एक कन टावर बता रहा है रे। मेरा दो कारी का लकड़ी आ रहा है। चलो फिर। मुनीम। हाँ। बहुत मजा आ गया यार। माल पिएंगे। अरे चौकीदार, जय। तुम्हें थोड़ा सा खुशी कहने मिल गया, इतना ज्यादा पी गया है। थोड़ा सा ज्यादा हुआ है जी। कोई बात नहीं चौकीदार। हाँ जी। और हमारे लिए? दे, ये ले जी, ये ले। ओ। कस के पियो और कस के छोड़ो। मैकडॉवेल नंबर 1। हाँ। आपके मन पसंद वाला है ठाकुर साहब। चौकीदार मुनीम। हाँ। जी। शराब तो मिल गया रे। जी, जी, जी। शराब के साथ साथ कोई सवाब हो जाए ना, तो मजा ही कुछ और है। उसका भी इंतजाम है ठाकुर साहब, नाच गाना, ठुमका लगाना और नचनिया बुलाना। ठाकुर साहब, मजा आ जाएगा ठाकुर साहब। लगा फिर आवाज। ये साथ में आत्माराम देशमुख को भी मजा आएगा। ऐसे। चल फिर। अरे ओ मेरी छम्मक छल्लो। अरे ओ मेरी छम्मक। चलो। आदाब, आदाब। आओ चंपा, आओ हमारी जांघ पर बैठो। अरे वो चमेली, तुम भी आओ मेरे जांघ में बैठो। अरे दादा रे भैंसी, मेरे को लदक दिया वो। अरे दादा रे, या वो मैडम, तुमको नवा नवा देख रही हूँ, तुम कौन गांव से आई हो मैडम? मोला पूछे मुनीम? हाँ। भंडारपुर ले आए। क्यों? चॉकलेट खाबे? आई दे रहा था। ए, कैसन वाले, नील बूटा वाले? ये मैडम। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानों ना। तोर नाव बता देना, तोर नाव बता देना। तैं कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानों ना। तैं ह कोन गाँव रहिथस वो, मैं ह नइ तो जानों ना। गोरी तोर नाव बता देना, गोरी तोर नाव बता देना, गोरी तोर नाव बता देना, गोरी तोर नाव बता देना। कजरा रे, कजरा रे, कजरा रे, तेरे कारे कारे नैना, तेरे नैना, तेरे नैना, तेरे दोनों जुड़वे नैना। खजवा रे, खजवा रे, तैं खसर खसर खजवा रे। वो मैडम, जब मैं आधा से एक पौवा पीता हूँ, तो नशे में चूर रहता हूँ। जब मैं आधा से एक पौवा पीता हूँ, तो नशे में चूर रहता हूँ। जहाँ कोई गांव में झगड़ा लड़ाई हुआ, तो मैं अपने पैर के कारण 2 किलोमीटर दूर। अरे ओ चंपा, ये शराब अगर अपने हाथों से हमें पिला दोगी ना, तो मजा ही कुछ और है। ओ मैडम, ए, खाबे आइसक्रीम? ठंडा में नहीं जमे। ये ठाकुर साहब का कहाथे? आ चंपा, मोर जांग में बइठ जा। ये साले टेंगरा मुनीम ह। आ चमेली, तहूँ मोर जांग में बइठ जा। तब मैं काकर का बिगाड़े हँव वो? आ ना, ते मोर कनिहा में बइठ जा। ए, मैं सकन नइ सकों वो। काबर लगथे? ते मोर कनिहा में बइठबे, मैं भुइयां में लस ले बइठ जाहूँ। ए, इधर आ, एती आ। अरे वो मेरी शीला, बना दे ना दो अंडे का चीला। अरे वो रमशीला। हाँ। माँ कसम, एकदम खूबसूरत लगथस रे। क्यों? हम दोनों रहते हैं ना राजनांदगांव जिला। अब चारों मिलके बनाएंगे रामलीला। तैयार? रेडी? हम भी तैयार। चल फिर। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। हाय रे मोर राजा, चुरा ले मोर चैना। हाय रे मोर राजा, चुरा ले मोर चैना, नइ बाँचों दिलबरिया। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। आय, आय, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। आ, ओ, आ, ओ, तोर मीठ मीठ बोली हा मोला पागल करे देथे। तोर मीठ मीठ बोली हा मोला पागल करे देथे। जिहाँ जाथों मैं मोर छैला, तोर सुरता ह आइसे। जिहाँ जाथों मैं मोर छैला, तोर सुरता ह आइसे। हाय रे मोर छैला, चुरा ले मोर चैना। हाय रे मोर छैला, चुरा ले मोर चैना, नइ बाँचों दिलबरिया। हे, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। आय, आय, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। हे, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। मर मर के रो जाना, रो रो के मर जाना। मुनीम। हाँ। एक मन के रोई धोई देखे। कइसे? शोले पी के हस? हाँ, का किस, शोले किस? आत्माराम देशमुख ने मेरे को का किस, रोमियो पिए बर 20 रुपया दे। फरक का गे तोर मोर? अब का कहा? मुनीम। हाँ। बाकी मजा नइ आय यार। क्यों? ये लड़की मन के रोई धोई के मारे मजा ही। तोला आथे का? मेरे को एक से एक आता है चौकीदार। ठाकुर साहब, बोलो। ये बेवकूफ चौकीदार बोल रहा है, जश्न हम ठसन नहीं पड़ रहा है कल। अब मैं अपने तरफ से एक नंबर दोहा लगाऊंगा ठाकुर साहब। लगाओ मुनीम। लेकिन एक घूंट का घटकाऊंगा ठाकुर साहब। चल, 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 चल। अरे, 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 अरे। लौड़ी का चौक चौड़ी भैया। हाँ। लौड़ी मारा बोला। सुंदरवा। नवा किरण के नाचा निकले। दाई ददा के दुलरवा। मुनीम, तोर दोहा एक नंबर रहिस यार। हाँ। बाकी टूरी मन के नचई मोर समझ नइ आय भाई। कइसे, कइसे नाचिस, मैं देखा नइ पाएंव। टूरी मन ह कइसे नाचत हे? टिरडी डी। त मोरे कहाँ टिंगरी के टिंगरी के करबे। ए, हाँ। तोला मैं दोहा मार के तो गाना गाबे कहे रहेंव। मोला दोहा मजा आथे ना। अच्छा। खुरच के नाचत बनथे। एक बार सुना अउ यहाँ से निकाल। अइसे? चल सुन फेर। लाली लाली पहिरे लाली हे काना, लाली लाली पहिरे लाली हे काना, लाली हे सरी राजा घुड़वा सवार, लाली हे सरी राजा घुड़वा सवार। ये दारी तोर मजा नइ आइस। हाँ। टूरी मन नाचे ते मजा आइस। कइसे नाचिस हे? टूरी मन तनिया, तनिया। तब मजा आय। गऊ। तू हट। अब मेरा सुन। ले तो। क्या वो? अब इसका नहीं चलेगा। तू मेरा सुन। वीरेंद्र सहारे के स्वर में। ये। मर जाऊं रानी, तोर प्यार मा मर जाऊं, इंतजार मा। मर जाहूं रानी तोर प्यार मा वो, मर जाहूं तोर इंतजार मा। मर जाहूं रानी तोर प्यार मा वो, मर जाहूं तोर इंतजार मा। जियरा मोरे तड़पत हावय, आँखी मोरे फड़कत हावय, जियरा मोरे तड़पत हावय, आँखी मोरे फड़कत हावय, देखे बर तोला गोरिया। मर जाहूं पुकुर, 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 पुकुर। अरे उसे पुकुर पुकुर नहीं कहते, मर जाऊं। ऐसे बोल। ऐसे बोलता है। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं तोर इंतजार मा। मर जाहूं रानी तोर प्यार मा, मर जाहूं तोर इंतजार मा। मर जाहूं तोर इंतजार मा, मर जाहूं तोर इंतजार मा, मर जाहूं तोर इंतजार मा। जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही, तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू, ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।